पानी था जल्दी जल्दी हाथ चलाओ लोग घाम लागता। हाँ हे बाबूजी ई का नाक देले बड़ा तो तोरा मोटरसाइकिल पर घूमला से समास बा, तोरा ई चाव चिंता बा जे घरे दुआरे का बनता बिगड़ता। खोप ना छवाई, भूसा भीज जाई, बरखा बुनी के दिन बा, बारिश आवत रहता, तूफान आवत रहता, एक टेंशन बा तोरा। तोरा तो मोटरसाइकिल से घूमला से समासे नहीं। बाप रे ए मर दे ना घूमी नु पैसा कहाँ से देब? घूमत तनी हम मेहनत करत तनी तबे नु पैसा देता रह। हां एको वाली कहल है ना कि काम लगाओ तनी, मान के चलो अगर पैसा ना रहित लगे तब का होइत? कहाँ से देब मिस्त्री लोग के पैसा बोलो? पैसा ना रही तो गेहूं भइल बाटे नु। हाँ ओकर भूसा उसा सब ओकरा के बचावल जरूरी बा। गेहूं भइल बा, गेहूं बेच के पैसा दियाई। माने गेहूं बेच के काहे पैसा देब? हाँ तो खाए से ओभर बा तो का कल जाई? का कल जाई? कुछो करे से पहले दिमाग लगइबे ना करब। है ना अब बाप रे ना अब बैठो हियां। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। बाबूजी हाँ हैलो ले जाके रख दो। फिर दलाली को पैसा लिया के देता रे। हाँ ये दलालिया कोइल का छोड़ ना दे, हमनी के लोग निमन नहीं के कहत, शिकायत करता। तारा लोग से का करे के बा? तनी लोग से 10 गो रुपया मांगियो ना दी तारा के 10 गो रुपया। लोग के बात सुनो तारा। कहीं आइल गोल मुश्किल हो गल बा, रास्ता चलल मुश्किल हो गल बा, कहीं हम जानी तो लोग जानता रे का कहेला हमरा के, कहला का हो दलाल के बाबूजी तार लइका तो बहुत दलाली कमाता। जानता रे सुन के हमरा मन में कितना तकलीफ होला, कितना गुस्सा आवेला वो लोग पर, जब हम का कर दी। तोरा ई कुली बुझाता। सुनो ना जे तारा से कहे वो खाली तू कहियो कि तनी अपना लइकवा से कह तनी दलाली करे के। 2 मिनट में मुंहवा बंद हो जाई। ऐसा लोग के फेर में तू काहे पड़त रह? दूसरा के बात तू काहे सुनत रह? हमरा तो डर लागेला। जानता रे का जे कहीं ते दलाली करत में पकड़ा जीबे तो वो बेरा का होई। आ लोग के बात पर ध्यान मत दो। कहाँ से का आवत टे भाई सुनो ना, ए पैसा लुकाओ, पैसा लुकाओ। तोहरे नाम राजू भैया का? हाँ तुहे जमीन किनवा वाला बेचा वाला? हाँ भाई ठीक जगह पा गइल बा। मर्द देखो ना एगो 5 कट्ठा हमार जमीन में बहुत अर्जेंट बेचे के बाटे, बेचवा ना दो तनी। अच्छा कहाँ से आइल बनी? कहाँ घर पड़ी राहुल? बाबूजी तनी कुर्सिया ले ले आवा। हमारा सुनी ना उतना हम लगा टाइम लेके कुर्सी से मत मंगाई। हाँ हमार घर मिर्जापुर हटे महाराज। अरे कोनो बात नहीं, बैठी। आई है नहीं बैठी। मतलब वो अलग ही लेवल मिर्जापुर घर पड़ी। मिर्जापुर? हाँ ए बाबूजी मिर्जापुर मौसा के नु घर पड़ी? हाँ वही आजू बाजू में बाटे, वही जगह ना। महाराज बैठी ना, अभी बैठी। ठीक बा बैठल ना, हमनी बैठल ना। देखो भाई हमारा अगर जमीन 10 दिन के अंदर तू बेचवाए तारो तो ठीक बा, ना तो हम दूसरा पार्टी के देखे यार, हमारा बहुत जरूरी बाटे। अरे महाराज का कहतनी 10 दिन? रौरा 10 दिन कहतनी, हम 5 दिन में रौरा जमीन बेचवा दें। चली रौरा जमीन दिखाई या जमीन के दाम बताई रौरा। देखिए हमारा आजू बाजू में जमीन के रेट चलता है 6 लाख रुपया काठा। ठीक बा, हमारा ज्यादा जरूरी बा, ऐसा रौरा काम करी 50,000 कम 5.5 लाख रुपया काठा के हिसाब से जल्दी बेचवा दी। एगो काम करी, चली पहले जमीन दिखाई तो भाव तय कल जाए। ठीक बा चली। हमरा बारे में जानता नहीं नु, हमार फीस के बारे में? हाँ महाराज जी हमरा के भेले वो बतैले बाहर और काठा पर 5,000 रुपया लेनी। हाँ हमरा मालूम बा। हाँ तो तैयार बानी? हाँ तैयार बानी। चली हाँ हो जी गया। चलो जाओ। ठीक बा बाबूजी। हाँ 5 काठा के बात बा। आज मोटहन माल कमाए मत। चलो तू हमारा साथे रह आ देख कि केंगो हम दलाली करनी, केंगो पैसा कमाइल जाला, दलाली केंगो कइल जाला। आज तू जान जाइबो। ठीक बा चलो। केने जी भाई ये बाटा छहरिया गोड़िया लगा दी लोगिन। ठीक बा अच्छा। चलिए आई दिखाओ तनी जमीन यहाँ। हमारा आज आई लो है जमीन यहाँ, आई लो देखी लो। देखी लो है जो मेरे लोकता है सीधे तड़कुल तक ले होते। अच्छा आ तड़कुल तक से हो तड़कुल तक लोकता होते। हाँ ये है जमीन देख ली लोगिन। देखे के बाद तो जेना देखे के बाद देख ली लोगिन। रोल के सामने भाई देखिए ये मेरे सीधे वहाँ ले और ओकरा बाद हेते बा है जमीन 5 काठा बा। हाँ 5 कट्ठा जमीन। अरे दादा रे ये महाराज जमीन ही देख के राउर
माने नइखे बुझात कि 5.5 लाख रुपया काठा केहू दी, ठीक बा, कैसे कि एकांत में पड़ जाता। ये महाराज क्या बात करते नहीं हो, आजू बाजू में हो जाए हो बगल है बगल में चाहिए 6 लाख रुपया काठा, हमरा जरूरी बता हम हमरा के 5.5 लाख रुपया देता तो नहीं निकल लगा। सुनी ना, हमारा से उतना में ना बेचवाओल जाई, कैसे कि उतना पर पार्टी चढ़बे ना करी, ठीक बा ना हो पापा। तो एगो काम करो, तब देखो अगर केहू उतना में मिलता तो बेचवा दो, हमने चले के हमने। ए हमारा सुनी ना अच्छा रौरे बताई कि कितना तक लेकर मिले के चाहिए। देखी अगर हम बेचवावत तनी तो लास्ट पर 4 लाख तक ले आदमी हम चढ़ा देम, 4 लाख तक दिवा सकत तनी काठा हम, ठीक बा। अगर मंजूर बा तो बोली, हम पार्टी हम व्यवस्था कर देतनी। 4 लाख ढेर कम नहीं हो तब रह दी, तब अपन खोज के बेचवाओत रहे। चलो पापा। सुनी ना महाराज, सुनी ना, भागी मत नहीं ना, सुनी ना काम ना करी, हमरा बहुत जरूरी बटे 4.5 लाख रुपया कह के बेचवा दी महाराज। भाई 4 लाख तक हम चढ़ाएम, का जाने पार्टी उतनो पर चढ़ी कि ना चढ़ी, अगर मंजूर बा तो बोला, ना तो छोड़ा भाई, दूसरा से बेचवा तो रही। चलेगे ठीक बा, तो बोलाई 4 लाख पे बोलाई पार्टी के दे दिया, हमरा बहुत जरूरी नहीं। एगो काम करी, अपन नंबर दे दी, नंबर इनकर लिखल। ठीक बा, लिख ली नंबर। हेलो बोली नंबर लिखिए 80 83 हाँ 65 54 23। हाँ ठीक बा, ठीक बा। फोन करल में तनी याद करके 2 दिन में हम बता देतनी, ठीक बा। ठीक बा, ठीक पार्टी हम खोज के 2 दिन में। सुनी ना बा भैया, तनी जल्दी बेचवा दे, और परिदार नु हमरा नाक में दम कर देले सन, वही से इतना मजबूरी में 4 लाख में बेचे के पड़त है। ओकर एकदम रौरा टेंशन मत ली, ठीक बा। अब एकदम निश्चिंत रही, हम पार्टी खोज के रौरा लगे फोन कर देतनी, ठीक बा। एकदम बेचा जाई, चल के पापा। ठीक बा, ठीक बा, टेंशन एकदम लेला काम नहीं के। ठीक बा भैया, ठीक बा। हाँ हाँ एकदम हम 2 दिन में बताओ तनी से। ए बाबूजी, हाँ ए मौसा के घर में नहीं नु बा? हाँ अगवा गौवा में बा। अगला गौवा में? हाँ यही गौवा में अगवा बा। ए तो भेंट कर लिया काम करे से। तो आइल बड़ा, तो चलो भेंट कर लो। हाँ चलो भेंट कर के चल चल जाई। हाँ ठीक है, उठाओ रखो। कहाँ घर बाबा? यही जा ये घर का 2 तला घर बा हो, केहू नहीं खे का? मौसा तार देखो। अरे हवे लो का के रखो तेरा गिर जाता है, रखो ठीक से। मौसा प्रणाम। खुश रहो, आ गेलो। हाँ अच्छा प्रणाम। बैठो बाबू। बैठो बाबूजी, बैठो। पानी उन लेके आओ। बैठो ना मौसा। हाँ बैठो ना। अरे अरे ओबरा से तो हमनी ठड़े रहे सब, बैठो ना, बैठो। ओबरा से तो ठड़े रहनी है सामने। का मौसा आज कैसे कैसे हमरा घरे आ गई नहीं है? ना आयरनी से वो काम से ए नहीं तो भइल तनी भेंट मुलाकात कह ली, आओ ढेर दिन हो गई। ना ठीक कोई नहीं हो। अच्छा मौसा, कहू वह तनी केहू नजर में ऐसा आदमी बा जे 5 कट्ठा जमीन ले लो, रोडे पर एक जगह 5 कट्ठा जमीन बा, समझ लो। हाँ हमरे जमीन ले के बा, बढ़िया जमीन बा नु। तहारा जमीन ले? हाँ हमरा जमीन ले के बा, हमरा मुर्गी फार्म खोले के बा। अच्छा समझ लो, एकांत में होके के चाहिए। अरे मौसा एकदम एकांते में जमीन बा, सही हम खोजते पानी। और वो मुर्गी फार्म एकदम बेस्ट होई, कैसे कि चारों ओर देखा तारा बाबूजी, चारों ओर एकदम एकांत बा कि ना, फाका एरिया बा। काम करो, तू बात करो एकदम। तू ले ले मौसा। ले लेम, तू बात करो ना। अच्छा ये बताओ कि को लाख रुपए काठा दे दियो? ए पैसा तो हमरा बुझाता कि जानते रहो लोग के कहनाम बा कि हमनी के 7 लाख रुपया काठा देम सन जमीन, कैसे एकांत में बाटे, वहाँ अगल बगल ढेर खेत बेचाता रही वही सब रेट में, तो 7 लाख रुपया मांगत रहा। माने तारा नजर से देखे के ओके बन, बढ़िया बन। अरे जबरदस्त बाटे एकदम, एकांत में बा, मुर्गी फार्म खातिर तो एकदम बेस्ट बा उ जगह। एगो काम करो, हाँ चलो जमीनवा हमरा के दिखा दो। अच्छा जमीनवा देख लिए तो हम बता दें कितना लाख जमीन बा। हाँ तो चलो चलो पापा दिखा दिया। चलो जाओ। हाँ चलो। गजब टूबीबाज आदमी। सुन का सारा मौसो के नहीं छोड़त रही है, मौसो से दलाली कमात रही रे। तो मौसा के अगर पता लग जाई जो उनको लड़का दलाली हमरा से ले बा, तो इज्जत के साथ साथ जानते रहे रिश्ता भी साला सत्यानाश हो जाई। ले कबो यहाँ मुँह दिखाए लायक आदमी ना रही। मौसा से दलाली मत ले। सुनो बाबूजी,
बिजनेस में केहू अपन ना होला, काहे ना उ तू ही हो क। चुपचाप तू देखत रह, मौसा पैसा वाला बड़न। आ एगो कहावत बाटे कि समुंदर से एक लोटा पानी काढ़ ले तो समुंदर के पानी कम ना हो जाई। यही का मौसा लगे माल ढेर बा, उनकरा से कुछ झीट ले तो उनका लोग के पैसा कम ना हो जाई। समझ लो, चुपचाप तू देखत रह। ते इज्जत के सत्यानाश ते सब करबे, हम जानता नहीं। आवत लो। हाँ मौसा, यही जी गड़िया लगाई, यही जी इच्छा। यही जब जमीनवा। हाँ हाँ लगाइए ना गड़िया। आओ मौसा, आओ है ना, आओ क्या देखा दो। आओ ना बाबूजी। ए आओ ना, तू आओ ना मौसा। बताओ। जमीन है लौकत न है, ये 5 अच्छा, कट्ठा के प्लॉट बा। भाई मेरी है। हाँ तार के पेड़ के हाँ हाँ मेरी बस बा। बस ये 5 कट्ठा के प्लॉट बा। जमीन तो ठीक है बा, रोड के किनारे बा। रोड के किनारे बा, यहाँ देखो तो एकांत जगह में बा। जमीन तो ठीक बा हो, मुर्गी फार्म लाए पर लेकिन पैसा ज्यादा मांगत रहन। अरे मौसा कोनो बात नहीं खे, तू बतावो तारा कितना तक चाही। कैसे कि तू खरीद तारा तो बुझ कि हम ही लेते नहीं, तो हम अपना हिसाब से बताएम, हम अपना खानी बतियाएम उनकरा से। तू बताओ कि तू कितना में ले लेबो मौसा। देख बबुआ, हाँ 7 लाख रुपया हम काठा ना देम जमीन के रेट। अच्छा हम 5.5 लाख रुपया तक दे सकत नहीं। मौसा एगो बात सुनो, उतना पता माने ना मानी हमरा जहाँ तक आशा बा। अच्छा लेकिन हम इतना कोशिश करम मौसा, कैसे कि बुझ कि अभी हमारे जमीन बा, अब हम अपने खातिर किन तनी तो हम 6 लाख तक ले बतिया ले मौसा। माने 6 पर हम पूरा सेटिया दें। 6 लाख रुपया काठा। हाँ कैसे कि आसपास में उतने सब जमीन बेचा तरी सन। पता नहीं देख लेतन जमीन के नीचे हम। देखो ना है, देखो ना है, देखो जमीन वहाँ है, पूरा है, गजब तो पूरा भी प्लॉटे बा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। मौसा आवा है ने, देखो है मेरी देखो तरह हाँ हाँ है, मेरी धैले है पूरा है पूरा है 5 कट्ठा ई पूरा जमीन बा। चौकस बा जमीनवा। चौकस बा, अगर एमे चाहबन तो सुनो ना, हाँ ठीक बा 6 लाख रुपया पर बात करो तू। हाँ बात करो। बात कर। हाँ तो एगो काम करो तो मौसा, हम बात कर ले तनी, ठीक बा। आ हमनी फोन करत तनी से तो तू घरे आ जइहो। ठीक बा। आ उनको से हमनी कागज पत्र सब मंगा के घरे बुला ले तनी सन, आ तू अपन पैसा लेके घरे आ जइहो। जब तक कुछ बहना भी ना दे दिया बायना बायना के कोनो बात नहीं है मौसा, बुझ कि अब हम बतियाम नु तो हमारा से बायना लिए वो अपने आदमी बने। चलो ठीक बा, तो एक बार फाइनले कर दिया। फाइनले एकरा के एगो काम करो, तू 5 कट्ठा ई बाटे तो कितना हो गई? 30 लाख रुपया। 30 लाख हो गई ना, तो तू 30 लाख लिखाई रुपया पढ़ाई ओकरा बाद देन लगी तो हमनी के देवई बाद के में बा। देखल जाई। तू 30 लाख रुपया लेके आवा दुआर पर, ठीक बा। हम उनको के बुला दे तनी, ठीक बा। वो अपन कागज पत्र लेके आई हन, आ वही लगले कागज पत्र दी हन, पैसा ली हन, जई हन। ओकरा बाद एगो डेट निकलवा लिहल जे कि कहिया रजिस्ट्री करावे के बा, ओदी चल के रजिस्ट्री हो जाई। चलो ठीक बा। पैसा ठीक बा। तो चले के तब हम कह देनी, ठीक बा। फोन क के हम बुलावे नहीं फोन तरह करके के तू एकदम बुला लो, बात कर लो। आ जाइए जब जरूरत पड़े रुपया लेके अपन कागज पत्र हाँ, लेके तो तू रजिस्ट्री पैसा करा। लेके आ जाना, वो जगह घर ही आओ, पैसा लेके ठीक बा। रजिस्ट्री हो जाए। चलो बाबूजी चलो चलो। तब हमनी ये नहीं से नहीं निकला तनी सब। हाँ ठीक बा, तो हम चलता नहीं अब घरे। हाँ ठीक बा, हमनी ये नहीं से चले के ना, फोन करे नहीं तो आ जा घरे। ठीक बा। ठीक बा। गजब तो विवाद आदमी। देखो अभी अगला गांव में के अभी है दबा एक जगह और जाए के बा हमरा। नलका तो होइले नहीं, पानिए नहीं। अच्छा चलो बाद में धो लियाला। ए पापा यही बेरा नु मौसा जी आवत नहीं, हाँ आ वो यही बेरा आई हन, उनकर क्लियर हो जाए सब ना। हाँ तो एक बार क्लियर कराइए देवे क्या होता लो, तो ठीक बा। मौसा पैसा लेके आवते बाड़न, आ उ अपन जमीन के कागज लेके आवते बाड़न, सब फाइनल हो जा। सुन, तोर मौसा न हो रे, रे साला मौसा से दलाली लिया रे। हैं? मौसा से दलाली मत ले, जितना में जमीन के बात होता उतना में उनका के दे। सुनो, तू एकदम चुपचाप रह, ठीक बा। हमारा मेहनत पर तू पानी फेरे के कोशिश मत करो, आना तो खाना में जहर मिला के खिया देम, जान जइयो। तोरा जौन बुझा कौन ते कर, जान ले। अब हमरा उससे मतलब नहीं है, जो साला
एकदम तू चुपचाप रह। हम कहाँ से का करते ना देखो आ गइलन भाई। चुपचाप रहियो ठीक बा, कुछ टाइम भाई मत करियो। आओ भाई आओ, बैठो, इंतजार करो तो नहीं है। कागजवा सब खोजे लगनी है ना। अच्छा अच्छा ठीक बा। अच्छा कागज लेके चले नी। ठीक बा, आवते बालो ठीक बा। सब चीज हमनियो सब सेट हो गइल बाटे ठीक बा। पैसा वैसा लेके आवत लो ठीक बा। क्या सब कुछ हो जाई यही जा बढ़िया। ना बोला देल बा। का हो बाबूजी कब ले आ जाइलो? अइबे करी लोग अब। कहला कि ना फोन करके? हाँ आवत तारन रास्ता में। खाली हाँ तू कइले रह तारा मर्दे, खाली हाँ कइले रह। अच्छा रुक जा भाई 10 मिनट में आइए। अरे 10-15 मिनट में पहुंच जाई लोग। अरे आ गइलो तो आइए गइलन मौसा। बाबूजी उधर कागज है जी यार को हम बुला के आते हैं। प्रणाम मौसा। आओ लो आ गइल बड़न भाई। दो कागज बा इधर बाद में। बैठो बैठो मौसा, बैठो भैया। तो सब चीज हो गइल बाटे, कागज वगज सब लेके आ गइल बने। मिल गेल बा कागज। हाँ कागज है जो जमीन के बाटे अच्छा ठीक बा। और ठीक बा तो पैसा पैसा वैसा दिया लिया जाओ ना। ठीक बा बैठो पैसा इनके के दिया हुआ जाए और बैठो। ठीक बा। और एगो और बात बा, ए मौसा तू सुना है ना? आवा मौसा 2 मिनट आओ तनी सामने। मौसा का कहता है? ये तो कहे का बा पैसा पैसा लेके आइल बनी हम। लेके आइल बड़ा। सुनो ना हाँ 20 लाख रुपया कैश दे दिया। अच्छा 10 लाख के चेक काट के दे देता नहीं। कैश चेक निकल बुक हम लिए? लेके आइल बनी। अच्छा कैश निकल लिए? कैश 20 लाख बा। अच्छा हाँ अब 10 लाख के चेक चेक देबो। दे दिए। तो काम करो तब दो पैसा बा। बाबू आओ ने ले बाबू। कितना भाई? 10 लाख बा। अच्छा ये 10 लाख बा। 10 लाख है मिला लो 10 लाख ही 20 लाख चेक बुक। चेकवा काटेगा ना? तो चेकवा वही कटा जाई। ठीक बा कहीं पैसा? अरे देवे के पड़ल बा हम कहीं दे दे। हाँ तो चले के उनकरा के बतिया के दिया जाओ। हाँ चलो था सामने के जाए। चलो भाई बैठो मौसा बैठो। बैठो भाई है ना वो। कौन है? भाई जमीन के कागज कहाँ से आते हैं? ठीक बा। और जमीन के कागज उनका के दिया जाला ना। और सुनो कैश मात्र 10 लाख रुपया उलियाइल बड़ा ठीक बा। अच्छा आ 10 लाख के चेक दी हम ठीक बा। ठीक बा। तो है तू है ले लो 10 लाख रुपया ठीक बा। धल एकरा के धल ठीक बा। 10 लाख ही ले लो आ 10 लाख के उ चेक काटे ला बड़ा ठीक बा। ठीक बा। तो हम चेक कटवा के दे देते नहीं। आ हमार जौन बाटे बात जौन भई रहला हाँ हाँ तो मिली नू। हाँ जरूर जरूर। हाँ तो चलो 10 लाख के हम चेक गजब कटवा टोपी देते बाजा हैं, था। ठीक बा। चुपचाप रहिए हाँ? ठीक कैसे कि बुझे कि अपने आदमी बड़न मौसा होन। तो ऐसा कौन बात? ठीक चल ठीक। तो मौसा का हो खैला यही अपन जमीन के ही कागज बाटे। आ जितना जल्दी होके चल के रजिस्ट्री करा दिए ठीक बा। करा दिए ना बाबूजी हाँ ठीक है रही। रजिस्ट्री होई नु तो जितना जल्दी होके रजिस्ट्री करा दिया। जौन कहल हटे इनकरा के जौन देवे करला चेकवा दे दिया 10 लाख वाला। अल्लाह का भी 10 लाख और देवे के बाद चेकवा दिया जाओ ना। बाप रे। तो भाई हाँ है लो 10 लाख के चेक बा ठीक बा। ठीक बा। एकरा के बैंक में भजा लेवे के बा हाँ हाँ हो गई। ना मौसा। हाँ बाकी और में कोनो दिक्कत नहीं केनु हाँ? कोनो दिक्कत नहीं है। कोनो पैसा दिक्कत तो नहीं। पेमेंट हो गइल सब। हाँ हाँ कागज मिलिए गए। हाँ मिल गए। अब अगर रजिस्ट्री करा के रजिस्ट्री करे के तो एगो समय निकाल के अपन हम चल चले
हाँ ठीक बा ठीक बा तो ठीक बा तो रोड से काम लो तो नहीं आई ना अच्छा बोले पता नहीं हाँ तो ये अपन एथिया ले ली और बार हम का आवत जात रहे अच्छा एकदम अच्छा तोय रोलो हाँ हाँ ली तो से तोय लो तो हम दे दियो का आवत जात रहे हैं अच्छा ठीक बा ई बात मालूम ना हो अब को एकरा मालूम पड़ी केहू के ना मालूम पड़ी ठीक बा तो हम चलते हैं ठीक बा निकली तब हाँ। ठीक बा मौसा बोलो बातचीत हो गई सब दिया लिया गई ठीक बा अच्छा गइलन सोमवार के दिने कलहन रजिस्ट्री करावे जाए के तो एक गाड़ी बुक कर लियो जन खर्चा लगी तो हम दे देम जन वैसे चल चल जे ठीक बा वैसे सब आदमी चल चल जाए ना बाबूजी कैसन ठीक है बा हाँ ठीक है बाटे हाँ सोमवार के चल चल जाए सब आदमी ना हाँ, बाबूजी हाँ, बढ़िया दिन बा हाँ हाँ ठीक बा हाँ तो ठीक बा मौसा और सब बताओ मौसा सब बढ़िया बाटे ठीक बा सब बाबूजी के चलते तो सब बा सब होता बाबूजी ठीक हो जाई हाँ ना बाबूजी बोलत काहे नहीं कर तू बाबूजी हाँ हाँ कुछ सोचता रहो ना हाँ नाम नहीं सोचा हाँ एगो बिजनेस हमनी के बाटे वही बिजनेस पर उ जोड़ लगेले बड़न वही बेरा से अच्छा के कह तरन की ते उ बिजनेस करबे मत कर आ उ बिजनेस हम ना करे तो होकबे ना करी घर परिवार चली गई चलबे ना करी आ कह तरन उहे बिजनेस मत कर ना ना उस आ मत बबुआ ही रह तरन खाली वो बिजनेस मत छोड़िए ना छोड़म ना उ कैसे हम छोड़ सकत हई? वैसे सब चलता नहीं जी ठीक बात तो मौसा ठीक बा तो चलता है सब नाश्ता पानी मत करियो मौसा के खाना वाना के मत पूछियो मत खियो हाँ एक टाइम खाही के बा अब लो ना मौसा कहत नहीं एक टाइम खाही के बा नाश्तो तो करावेला कम से कम मौसा नाश्ता ले नाश्ता कोनी सही दुकान पर ना और ये सब ये जी दुकान पर नाश्ता मौसा कॉल ले बड़ा तो चलता नहीं सन हम क्या ठीक बाटे ठीक बा हां फिर अरे जो कोई कोनो बात हुई तो बताइए ठीक बा मौसा ठीक बा ठीक चलो बा, चलो ठीक बा मौसा, चलते ठीक हैं बा। ठीक बा सोमवार के दिन रजिस्ट्री करावे चले के बा ठीक बा तारा कुछ ना बुझला का गबुआई रहल एकदम खिसियाई रहल तो हम का करी तोरा तो बुझाते नहीं के ही तो परित केते नहीं की छोड़त ही तो परित के हाँ? नहीं छोड़ दी सब कमवा कामवा छोड़े के कहतनी हाँ कर कहीं दूर दूर कर गांव टोला महाला ही तो ई परतई करबे तो शिकायत नहीं क्या होकत रे मौसा पैसा आला बड़न तरह ना बुझला उनकरा से 10 लाख रुपया झीट लिया तो कौन मार ढेर उनकरा से ले लिया उनके जानकारी हो जाई कुछ ना कि होई। ये साढ़ू के लड़का हेंग करत है हमरा संगे जब कोइले बा तो का कही रे कुछ ना होई ओ बड़ा तरह का आमदनी है 1 लाख रुपया हईल 10 लाख 11 लाख रुपया तू जमीन कीनत रह कितना कीनत रह जमीन ठीक बा समझ लो जमीन कीन मार्केट में सूदी पर पूरा पैसा छीट दो समझ लो ये बड़ा 5 रुपया सूदी चलता पूरा मार्केट में पैसा छीटो बबुआइल मत रह जगह हम करत नहीं होंगे कर दो कुछ ना होई दलाली कइल तू एकदम आसान समझता रखा अच्छा अच्छा जना के तेल निकल जाई दललिया कइल में केंगन एने ओने बतिया के केंगन कंफ्यूज क के केंगन का करे के पड़ेला ई एगो दलाले समझ सकता बात तारा नहीं के बुझा ए सब में ये सब हितई पर तई देखल जाला बिजनेस में कहीं के ही तो परित आइल गोल मुश्किल हो जाई ना यहाँ से जे यहाँ से बुझाइल अरे भाई तो जनिया से तब नहीं हसन ओइसन होखई ना देम हम देखला कितना बढ़िया हैंडल कर देनी है बुझाइला केहू के आ ना बुझाई तू जा पूरा मार्केट में छीटो पैसा एकदम सूदी पर आ जमीन उमीन देखो कहीं तू जा घरे आई गाय के खियाओ बानर नाद पे के रखे गजब टू भी बाज आदमी